का मर्दे पवन सिंह के टीम में मतभेद हो गईल बा। पवन सिंह के टीम का सब लोग अब का खेसारी लाल के टीम से काम करी। भाई साहब तेलाड़ प्रोग्राम में जब पवन सिंह के टीम के कई मेंबर के खेसारी के साथ में देखल जाला तो ओकरे बाद भाई साहब फैंस के मन में एगो बहुत सारा सवाल पैदा हो जाला। चला वो सवाल का आज हम पुष्टि कर देथिला आखिरकार सच्चाई का बा। एकरे पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नए आवा चैनल के सब्सक्राइब कला, अगर फेसबुक हवा पेज फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देथिला। भाई साहब तेलाड़ प्रोग्राम में खेसारी लाल के प्रोग्राम में भाई साहब पवन सिंह के बहुत ही खास छोटे बाबा के देखल जाला, दीपक सिंह पूर्व मैनेजर के देखल जाला, अनुपमा यादव के देखल जाला और भी भाई साहब कई सारा सुपरस्टार के देखल जाला जो कि पवन सिंह के बहुत ही करीबी रहलन। जैसे कि आप लोग जानत बा कि पवन सिंह के बहुत ज्यादा करीबी डिम्पल सिंह रहलन। ओकरे बाद भाई साहब दीपक सिंह पूर्व मैनेजर रहलन जो कि भाई साहब दीपक सिंह पूरा खेसारी लाल के प्रोग्रामे के मैनेज किए हुए हैं। जो कि जब से बर्थडे रहा खेसारी लाल के बर्थडे में जब से दीपक सिंह गए रहे उनके बर्थडे में ओकरे बाद से ही सब लोग कह रहा कि लग रहा बा कि दीपक सिंह खेसारी लाल के कुछ न कुछ तरीका से मैनेज करिए। लेकिन भाई साहब बिहार के तेलाड़ प्रोग्राम में जौने हिसाब से दीपक सिंह का मैनेजमेंट सब लोग देख के चौंक जाला कि खेसारी लाल के हेलीकॉप्टर से आई बा एकदम सिक्योरिटी से लैस सब कुछ मैनेजमेंट के देख के भाई साहब सबके इस चीज का आभास हो जाला कि दीपक सिंह वाकई भाई साहब मैनेजमेंट बहुत बढ़िया करेलन, भले ही आरोप के हिसाब से उनके बाहर कर दिल गए पवन सिंह के टीम से। लेकिन भाई साहब ये मैटर में देखल जाला कि समर सिंह भी जो उनकी खेसारी से बहुत ज्यादा दुश्मनी रहे आज से कुछ महीना पहले कुछ साल पहले समर सिंह भी खेसारी लाल के बहुत बढ़िया फैन बन चुके लोग हैं। डिम्पल सिंह तो भाई साहब इस समय इतना ज्यादा फैन बनल खेसारी के तो खेसारी कुछ भी होत हुए डिम्पल सिंह के कोनो तकलीफ नहीं हो रहा बा। और छोटे बाबा जो कि आप जानते हैं कि पवन सिंह के बहुत ही ज्यादा करीबी हुए। पवन सिंह के टीम में इतना दर्जा बा छोटे बाबा के कि केहू के भी कुछ भी बोल देलन सब लोग ओके मजाक के रूप में ले लेला। दीपक सिंह, अनुपमा, कई सारा लोग पवन सिंह जो खास होलन सब लोग खेसारी लाल के टीम में खेसारी लाल के प्रोग्राम के मंच पे देखल जाला तो भाई साहब कई सारा सवाल उठ जाला। फिलहाल भाई साहब हम आपके बता दी कि अभी तक ऐसा कोनो खबर ना आइल बा। जैसे कि डिम्पल सिंह तो माला दोनों रही, दीपक सिंह भले ही पवन सिंह खेसारी के टीम से समय मैनेजमेंट के संभाल बाटे और छोटे बाबा भाई साहब एकरे बारे में बहुत ज्यादा पुष्टि ना भइल बा कि छोटे बाबा कौने हिसाब से खेसारी भैया के प्रोग्राम में आइल जाने। फिलहाल में समर सिंह भाई साहब इसमें तो खेसारी भैया से बहुत बढ़िया जम रहा बा। फिलहाल में आप लोग के का लग रहा बा नीचे कमेंट करा। हम अगले वीडियो में, तब तक नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।